হয় যাহার খাইব তাহার গাব নাই কা যেহেতু আমকু পজন্তিয়া উপলক্ষ বরণ করিছন হ্যালো তার বিষয়ে কিছু আলোচিত হবার কথা নাই কাইগে যে তোমার না গা নাই কহনো গা না গা फिर ना गा के जिमु আগা মামু ঠিক আছে রাধা তো বইল গো ফের বি কইনো রাধিকা আগা দুইটা হউ যে গন্দার ফরিয়াদ তিনটা হউ যে কেনতা আমার মন হেনতা হেতে লাগি তিনটা হউছি বাহ গো তোমার মন হিসাবে মোর মন নাই নগুটে মামু গো ও তোমার ফের কানা মন আছে গো তোমার না মন আছে হুম বাপ রে হেই যে বুঝা নাই সুর আগো মামু শর্ট কহি দিলি মন না রাধা এবং রাধিকা হয় কিন্তু যাহার খায়মা তার গায় মা নাই কা লাগা হই হাউ আন্দালে না নদী দো ও কলিলো এবনি ও বাবা মা মানে যেন উপাস করিଥିଲେ হয় যেন পিয়জন্তিয়া উৎসাহ করিଥିଲେ হ্যাঁ দ্বিতীয় উৎসাহ যে করিଥିଲେ সত্যলো সে ওষার মহত্ব কাଣା মহত্ব কানালো কাই যে করছন হ্যাঁ সর্বপ্রথমে কি করিଥିଲା কিয়ে করিছিলা নাই কা হয় হয় এ ননি ও কলিলো শুনো শুনো হি মোর মা মানে দেই মন করে না শুনো শুনো মোর মা মানে দেই মন করে না আর সন্তাଳ দেশরে জানা এক বিধবা ব্রাহ্মণী জন পাই যাইଥିଲେ নলিল ପୋଖରୀ କୁପୁଣୀ যে সান্তাଳ নগରରେ ଜଣେ ବିଧବା ବ୍ରାହ୍ମଣୀ ଜନ୍ମ ନେଇଥିଲେ ସତଲୋ ଏବଂ ସେ ପୋଖରୀକି ସ୍ନାନ ପାଇଁ ଯାଇଥିଲେ হয় হয় ତାଙ୍କର ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଆଉ ଜଣେ ସଧବା ନାରୀ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର ପାଖ୍ୟ ଗଲେ ହେଲା ଯେତେବେଳେ ଭେଟ ପଡି ଯାଇଛନ୍ হয় হয় ଉଭୟ ନାରୀଙ୍କର କଥୋପକଥନ ଚାଲିଛି হ্যাঁ କଥାବାର୍ତ୍ତା ହେଲା ପରେ କାଣ ହେଲା ତାଙ୍କର ଦୁଇ ଜଣଙ୍କର ମଧ୍ୟରେ ମିତ୍ରତା ସମ୍ପର୍କ ସ୍ଥାପନ ହେଇଗଲା ହ୍ୟାଲୋ ଯେତେବେଳେ ମିତ୍ରତା ହେଇଗଲି ହଁ ସେ ଏଥର ଦୁଇ ଜଣ ମିଶିକିରି କାଁ କରିଛନ୍ କା କରିଛ ସୂର୍ଯ୍ୟ ଦେବତାଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କରିଛନ୍ হয় हे प्रभु तमे यदि धर्म देवता प्रकृत उदय होउछ হ্যাঁ जे हमर दुही जनकर मित्रता संपर्क केभे नै कटु কেবে নাই কটু नै का হয় एवं आमे परजन्म रे मध्यंता मित्रता संपर्क रे मध्य जन्म नेसो बोलिकरी सूर्य देवताଙ୍କୁ प्रणाम करि रबनी হ্যালো नदी रो ও কলিলো आर तेणु करी बेन नारी ए तेणु करी बेन नारी देख मृत्यु रे पड़िले नदीरो ও কলিলো तेणुक जिते सूर्य देवता से प्रणाम कर হ্যাঁ जे बेनी नारी दुही मित्रता संपर्क काना हेचे কাণ হইছে जने चिल्हवा सागुणा रूपे जन्म नहीं परजन्म रे হয় आउ जने श्याल बा सुगाल होकर जन्म नहीं जन्म
ନଡ଼ିଲୋ ଓ କଲିଲୋ କିନ୍ତୁ ସେ ଶିଆଳ ଏବଂ ଚିଲୋ ଚିହ୍ନ ହଁ ବା ଶାଗୁଣା ହଇ ସେମାନେ ଯେନ୍ ଜାଗାରେ ବସବାସ କରୁଥିଲେ ଗୋଟେ ବୃକ୍ଷ ମୂଳରେ ଶୃଗାଳଟା ବୃକ୍ଷ ମୂଳରେ ବସବାସ କରୁଥିଲା ବୋଇଲେ ବୃକ୍ଷ ଉପର ଶାଖାରେ ବା ଗଛର ଶାଖା ବା ଡାଳରେ ଚିହ୍ନଟା ବସା ବାନ୍ଧିଥିଲା ହଏ ହଏ ତେଣୁ କରି ଗো ମାମୁ କାଣା କାଣା ହେଇଥିଲା ଜାଣିଛ ହଁ ଆରେ ଏକ ଦିନେ ବେନି ରୂପେ ଏ ନନି ଦେଖିଲେ ସେ ଜାଣ ସର୍ବଦେବା ଦେବୀ ସେଠିଏ ଏକ ପୂଜନ୍ତି ଆପଣା तो जेन जगार से माने बसा बांधिथिले ହଏ ହଏ जे संध्या हेले सबु देवता माने आसिकरी ହଁ जनकु पूजा करुथिले ସତେଲୋ सेटा किए जानि चलो बनी କେଲୋ दीप्ति बाहन को से माने पूजा करुथिले ହଇଲୋ कारण काना जानि छ କାଣାଲୋ का हेला जे पूजा करुथिले ହେଲା ଯେ ए ननी ଓ ଆବୋ एक दिने संतळा दे नगरे जे जान अरे एक नारी पुणी देवी धोबा थिला जान पुणी एक ब्राह्मणी थिला ହଏ ହଏ सांताଳ नगर आउ जने मध्य ब्राह्मणी थिला କେଲୋ जे कि का करिथिला जानिछ କା କଲେ ଥିଲେ ए राजा राजुतींकर समय से ग्राम रे उपस्थित थिला ହଏ ହଏ जे आग्रो आज्ञा राजा राजुती मानकर शासन चली थिला ହଁ ହଁ सही समय जते बेले राजा माने शासन करूथिले ସତେଲୋ ते राजा का करूथिले କା କରୁଛ न एबे तो मशीन ही गला आज्ञा किंतु लोग माने आगो ढिंकी कुटा चावल खाउथिले नहीं क्या आज्ञा ହଁ तो सेंता राजांकर गोटे आदेश ही गला जे समस्ते ढिंकी कुटा चावल आनिकरी राजांकर आगरे देई देबे किंतु विधवा ब्राह्मणी थिला ହଁ से मध्य तार पाके भी धान पहुंची जाइथिला ସତେ किंतु दुखर बसतः काना है जे କାଣା ହେଲାଲୋ आर दुख बसतः ए दिन जे डकिला दिवाकार उठ नाही देखो बादल ढंगीला तो दुखर बसतः कहीं जे ब्राह्मण के धान दे दीछन एवं सेदिन खरा नहीं उदय बा सूर्य उदय नहीं हेले जे खरा नहीं आसे पारला जे से ब्राह्मणीटा ढिंकी चाउल जेन सुखई थिला ताकि सुखई नहीं पारला तेणु करी राजांकर पाखरे देई नहीं पारला जे तेणु करी से कहा कला जे जदि मैं कुटा चाउल नहीं देमी ताहेले राजा मध्य राजा मते दंडित करी देबे मोर भाईंकर चला पथरे सदा सर्वदा पुष्पवृष्टि हो बोला नंदे कबार अरे बालो तांकर सपरिवार सुख शांति रे बसवास करंतु बोला नंदे कबार अरे बालो जदि भी मोर भाई बाहा साहा नहीं है हाय तांकर मन मुताबक फल माझी टा मिलु बरान दे के बाद गोटे भल गोटे स्त्री टे प्राप्त हो बोला नंदी कबार हरि बोलो और बारी को हरि बोलो आला धरी किनी पलो ए कहा हो चलो आ बोल हटा आशीर्वाद है मा कणा से हटा कि अभिशाप
সেটা তো আশীর্বাদ হয়েছিল নাই গো তম ননির আশীর্বাদ হেন্দাটা হাই নদীর বাবা তেণু করে মন দুঃখরে ব্রাহ্মণী ভাঙ্গি পড়লা হ্যাঁ এবং সূর্য দেবতাଙ୍କୁ প্রণাম করিকি সৎ কলা সত্যি যে প্রভু তুমি যদি উদয় হব হাই মুই তোমার স্ত্রী হেমি বলিকি কহিলা তিরবার সত্য করিকি কহিদেলা ব্রাহ্মণী হ্যাঁ হ্যাঁ তেণু করে সূর্য উদয় হলে তার ব্রাহ্মণীর সৎ কথারে সূর্য উদয় হয়ে গলে হাই কিন্তু সূর্য উদয় হয়ে গলে সে কুটা চাউলকে মধ্য সে ঢিঙ্কিরে কুটি দেলা হ্যাঁ হ্যাঁ কিন্তু কপট করে দেলা ব্রাহ্মণী কাক পালা কাহাকে কপট কলা কাহাকে আর সূর্য দেব তাଙ୍କୁ দেখ আজ ঠকিলা ব্রাহ্মণী ତାଙ୍କ କଥାରେ ଯେ ସୂର୍ଯ୍ୟ ଆସିଥିଲେ ପୁଣି ନଦୀରୁ বাবা ବ୍ରାହ୍ମଣୀ ସୂର୍ଯ୍ୟ ବା ଧର୍ମ ଦେବତାଙ୍କର ପାଖରେ ସତ୍ କରିଥିଲା হাই ପ୍ରଭୁ ତମେ ଯଦି ଉଦୟ ହବ ମୁଇଁ ତୁମ ସ୍ତ୍ରୀ ରୂପରେ ନେବି ବା ମତେ ସ୍ତ୍ରୀ ରୂପରେ ତମେ ପାଇପାରିବ হাই হাই ଏବଂ ମୋର ପିଣ୍ଡକେ ତମକୁ ମୁଁ ସମର୍ପଣ କରିଦେବି ବଧୁ କିନ୍ତୁ ସନ୍ଧ୍ୟା ହେଇଗଲା ନଲିଲୋ ওয়াও ବ୍ରାହ୍ମଣୀ ଠକି ଦେଲା ঠকি দেলা লো ତାର ସପତଣୀକେ ତାର ଜାଗାରେ ଶୋଇଦେଲା হ্যাঁ ଏବଂ ସେ ଯାଇକି ଲୁଚିକିରି ଗୋଟେ ଅଲଗା ଜାଗାରେ ରହିଗଲା ଦେଖୁଛୁ ତ ସୂର୍ଯ୍ୟ ଦେବତା ଯେହେତୁ ସତ୍ କରିଛନ୍ ସୂର୍ଯ୍ୟ ଦେବତା ଆସିଲେ হ্যাঁ হ্যাঁ ଦେଖିଲେ ଯେ ବ୍ରାହ୍ମଣୀ କପଟ କରିଦେଇছে এই କେନ୍ତା କରିଛନ୍ কেনটা করিছান ସୂର୍ଯ୍ୟ ଦେବତା କାଣା କଲେ কারা কলে আর সূর্য দেব তাଙ୍କୁ দেখ হ্যাঁ আজ্ঞা পঞ্চবাণ মারে আর কন্দর্প বাণরে আজ্ঞা ତାଙ୍କ ହୃଦୟ ନ ସହେ ନଦୀରୁ বাবা ତ ସୂର୍ଯ୍ୟ ଦେବତାଙ୍କୁ ଯେତେବେଳେ ବ୍ରାହ୍ମଣୀ ସତ୍ୟ କରିଦେଇଛି হাই ସୂର୍ଯ୍ୟ ଦେବତାଙ୍କର ଅଙ୍ଗରେ ପଞ୍ଚବାଣ ମାରି ଦଉଛି କନ୍ଦର୍ପ হ্যাঁ ସେ ସହି ନାଇଁ ପାରିଲେ ଶେଷରେ କାଣା କରିଛନ୍ତି ଜାଣିଛ কারা কলে ହେଇଯାଉ ଧାହାତି ବେଲକେ ହଏ ଗୋ, ସେ କାଣା କଲେ কা কলে ଯେ ଲେଉଟିଆ ପତ୍ର ଉପରେ ତାଙ୍କର ଜ୍ୟୋତିକେ ଛାଡ଼ିଦେଲେ ছাড়ি দেলে ଜ୍ୟୋତି ବା ଅକ୍ଷୟ ବ୍ରହ୍ମକେ ଛାଡ଼ିଦେଲେ লৌটিয়া শাক উপরে ଏବଂ ନିରାଶ ହେଇକିରି ପୁନଶ୍ଚ ସ୍ୱର୍ଗକେ ଫେରିଗଲେ ফেরি গলে କିଏ সূর্য দেবতা ନଦୀରୁ বাবা ଏହା ପରେ ଯାହା ହେଲା ମନ ଦେଇ ଶୁଣ ଏହା ପରେ ଯାହା ହେଲା ମନ ଦେଇ ଶୁଣ ପରଦିନ ବ୍ରାହ୍ମଣୀ ଯେ ଉଠିଲା ତକ୍ଷଣ ଶୁଦ୍ଧ ସ୍ନାନ କରି ଆଜ୍ଞା ମନରେ ବିଚାରେ ଲେଉଟିଆ ଶାଗ କିଛି ଆହାର ଜଗରେ
तार परदिन सकाळु जेतेबेले सूर्य देवता पळेई जाइछन रात हाँ आरो दिन सकाळु से का करिछन का खोले जे तार शुद्ध स्नान सरी जाइछि हाय बा ऋतुमती हिग्री सारी दिछन हाँ तांकर समाप्त हो जाइछि ऋतुमती समय हेलो एवं शुद्ध स्नान करि दैछे ताके गुटे जिंस खाइबार लागि मन आपणाइछे हतलो जे लेउटिया साग के खाइबार लागि से मनरे विचार करिछि हाय तो लेउटिया साग उपरे सूर्य देवतार अक्षय ब्रह्म पड़िथिला मजत पड़ी थिला नदी रो बाबा जेतेबेले से लेउटिया साग के खाइ दैछे हाँ आर तेणु करी ब्राह्मणी रा खेला गो भव आस दिन दिन गर्भवरे देखिल कजे चकित तो गोटे विधवा नारी जदि गर्भपात सेवा ताले निहाती भावरे गाँ रे टाहिटा परा मारबी हेलो नहीं का विभिन्न प्रकार निंदा कथा कहबे सते जेतेबेले से लेउटिया साग के खाई दी हाय से लेउटिया साग ऊपर सूर्य देवतांकर अक्षय ब्रह्म पड़िथिला सत था ताके मध्य से भक्षण करि देइए तेणु करी ब्राह्मणी बा विधवा गर्भपात हो दिन दिन एंतिक गर्भ बढ़ी जाइए हाय गर्भ पढ़ला पर से गोटे संतान जन्म देइए 10 मास 10 दिन पर हाँ नदीर बाबा आर दीप्ति बाहान बलिन तान नाम देले दीप्ति बाहान बलिन तार नाम देले तो नदीलो बाबा जेतेबेले से ब्राह्मणीर गर्भर गोटे पुत्र संतान जन्म नेला हाँ तार ना दीप्ति बाहन देई देली सत कथा जे से दीप्ति बाहन का कला का कोला तार सहपाठी मानकर सहित से शिक्षा करि जाउथला बा पाठ पढ़ी जाउथला सतलो जे जेतेबेले पाठ पढ़ी जाउचे से छुआटा हाँ पाठ पढ़ू पढ़ू दिने बढ़ी जाइछे हाय एवं दिने कहला लेखु लेखु तार हातरु खड़ीटा खसी जाइछे खसी तो हेटा तापर काना कहिछन का कहिच देख तो इटा केनता हैला हाँ इटा तो अन बापू और पीला देख तो इटा केनता हैला बेड़ा लाज इटा तो अन बापू और पीला देख तो इटा केनता हैला मामुगो ये देख तो इटा केनता हैला इटा तो अन बापू और पीला देख तो इटा केनता हैला इटा तो अन बापू और पीला देख तो इटा केनता हैला एननी बाबा कथारे अछि कण जानिछ कणाला अरे माइन करबो साली हेले बिरझेई जानले तो सतलो शहर बोलबो दिल्ली पुलिस जान ले तो माइन करबो साली विजय जान ले तो फूल कुचबो मोली कुछ जान ले तो जान मार दे तू अरे तुम जे दिल्ली के बुली जाओ हम लोग बड़ा बिल्डिंग ही छो बोला बोला यार टेम्पू चपे दबा हाय आइ कि नदी बाबा तेणु कर जते बेले से दीप्ति बाहनर हातरु चखड़ीटा खसी जाइछे हाँ हाँ सब पिला मन ताके कहि दैछन एटा तो बिन बापुआर पिला देखो तो तार हातरु चखड़ी खसी गला खसी गला तापर दीप्ति बाहन दुखरे भांगी पड़ला हाँ हाँ किहे हेले सही पारमा का निचकी जे निंदा करबे केहे सही नहीं पारो काहे लगी बापा माँ
এবং স্ত্রীঙ্কর বিষয়ে কিছু কহিলে কেহি বি সহি নেই কেন পুଅ সহি নেই পারে সহি পারমা আজ্ঞা মুই নাই সয় সেইরা মা মুই বিলকুল নাই সয় আমার বাড়ি কে যে কানা কই দো তো দেখবো হাই পুরা মারি বসন কিয়ে লাগে বেহটা যে তোমার মাসি মাঝি কানা মাসি গো কথা কহি নুহে শিখ হাই মাউসী কে মাইঝি বলুছ এগো টুর বেতলে হেগলা বলি কানা কই দে বাবু ননিল বাবা কানা হেলা তো তাকে যেতেবেলে নিন্দা করিছন হ্যাঁ সে পিলাটা পলে আসলা ঘরকে হেই এবং তার মা পাখরে অলি করিকি কান্দলা আচ্ছা দুঃখরে ভাঙ্গি পড়লা মোর তারপরে সে কহিলে কাঁ হেলা রে পুଅ বলিকি যেতেবেলে মা পচরেইছন হেই যে মা তুই মতে কাঁ হেলা যে কপট করুছু প্রকৃতিরে মোর বাপা কে আওন হ্যাঁ? মোর বাপা প্রকৃতিরে কে আওন হাই হাই তারপরে কহিলে কেলা নেই কা সে কহিলে যে পুଅ তোর বাপা কে এবে মুই নাই দেখাই পারে হাই কালি যেতেবেলে রাত্রি পাহি ଯିବା মুই তোর বাপা কে দেখাই দেখে দেবি দেবি তারপরে সকাল যেতেবেলে পাহি যাইছি হাই হাই তার মা সূর্য দেবতাকে দেখাই দিছন পুଅ হেটা তোর বাপা যা দেখবু যা বলে সূর্য দেবতাঙ্কু দেখাই দেলে সূর্য দেবতাঙ্কু যেতেবেলে দেখাই দিছন তার মা সূর্য দেবতাঙ্কর পাখকে যাইছে এবং সে বহুত কাকুতি মিনতি করিছে হ্যাঁ তোমার পাখকে কাহি আসলে যেতেবেলে বলিকে সূর্য দেবতা কহিছন যে বাপা এর কি বড় লোকটাকে মোর মা যদি পতি রূপে বরণ করেছে কাহে হেলা যে মোর মা এতে বড় নিন্দা শুনুছে না শুনুছি এথির প্রতিকার কাଣା কানা তেণু করে সূর্যদেব কহিলে বললো আজি তক যাহা নিন্দা শুনিছ আর শুনো না উভয় মাতা এবং পুত্র আজিঠু তুমি পূজা পাইব হ্যাঁ আশ্বিন মাস অষ্টমী তিথি শুক্ল পক্ষরে তুমি ସବୁদিন হি পূজা পাইব বলি পাইব বলে সূর্য দেবতা কহিদেলে হাই হাই নলিল ও ও ସେହି ଦିନ ଠାରୁ ଦେଖ ସେହି ନାରୀ ସତୀ ହେଲା ସାରା ପୃଥିବୀରେ ଦେଖ ଆଜ୍ଞା ସେ ତ ପୂଜା ପାଇଲା ସେହି ଦିନ ଠାରୁ ନାରୀ ଦେଖ ସତୀ ଯେ ହେଲା ମାତା ପୁତ୍ରଙ୍କର ଦେଖ ନାମ ରହିଲା ମାମୁଁ ଗୋ আর ସେହି ଦିନ ଠାରୁ ଦେଖ ନାରୀ ସେ ତ ସତୀ ହେଲା ମାତା ପୁତ୍ରଙ୍କର ଦେଖ ପୂଜା ବ୍ରତ କହୁ ଗେଲା ये भाई ना गो ಏನನಿ বর্তমান রক্ষক মধ্য ভক্ষক সাজুছন এ বহু কাই হেলা का करबो भूखे সমাজ মানে সে রক্ষা করছালো ইমর ভাইঙ্কর সর্বরিষ্ট খণ্ডন হই हाय তাঙ্কর চলা পথরে সদা সর্বদা পুষ্পবৃষ্টি হবল আনন্দে কবার তাঙ্কর পিলা ছুয়াঙ্কর পাঠসাঠ বুদ্ধি বিদ্যারে প্রথম স্থান অধিকার করন্তু বল আনন্দে কবার এ বহু বিহা নাই হবা তোর বহনি বহনি বলতবা আরে বিহা গেলে কোন ইয়া বলছ না কা হইছল এই নানি বাবা তো সেই দিন ঠারু সূর্য দেবতা তাঙ্কু বর দেই দেলে যে হায় হায় তাঙ্কু প্রত্যেক সারা বিশ্বরে সেমানে পূজা করবে সমস্তে সমস্তে ସବୁ ଦେବତା ମାନେ ମିଶିକିରି হ্যাঁ ବାହାନଙ୍କୁ ଏବଂ ସେ ବ୍ରାହ୍ମଣୀଙ୍କୁ ପୂଜା କଲେ କଲେ। ଏବଂ ଶୃଗାଳ ଏବଂ চিল ଚିହ୍ନ ବା ଶାଗୁଣାକେ ମଧ୍ୟ ପୂଜା କଲେ হায় হায় ସେଦିନ ଠାରୁ ଯେ ଯେନ୍ ନାରୀ ମାନଙ୍କର ବିଧବା ଦୋଷ ଥିବା হ্যাঁ ବା ପୁତ୍ର ବା କନ୍ୟାର ଅଭାବ ଥିବା ତ ଯଦି ଦିତିବାହନ ଓଷାଙ୍କୁ ପୂଜା କରିବେ নিশ্চয় তার ঘরে ସନ୍ତାନ ପ୍ରାପ୍ତି ହେବା ସତ ସେଦିନ ଠାରୁ ସମସ୍ତେ ପୂଜା କଲେ ହାଏ। ତାକେ ପଜନ୍ତି ଓଷା ବା ଦିତିବାହନ ଓଷା ଭାବରେ ଖ୍ୟାତ କଲେ সৎ কথা লো এ বহু କାହିଁ ହେଲା ଲୋ? ইনা